10 के नीचल का बाटे 20 के। वाह रे भौजी भंसरी वाली वाह, बहुत अच्छा। ऊपर के बाटे 10 के आ नीचल के बाटे 20 के। वाह रे तहार बहिन चोदो त का चाहत तारू पटा के पेल दिस कि बाद में लाड़े पे हक देबू तहार बहिन चोदो। तो का हाल बा, आज हम फिर से बात कर ले बानी सागर संगम एंड तानिया झाक। तो भाई आज के वीडियो बहुते गाना फार बा, ऐसे कहल चाहते हैं भाई लोग वीडियो के जैसे कि लास्ट तक हम बहुत मजा आई। तो वीडियो बनाने के बाद से कई मकसद है आप सभी को दिल से हंसाने के लिए, ना किसी को दिल को ठेस पहुंचाने के लिए। तो वीडियो पूरा देखम और देखला के बाद में भूल जाए। तो बिना कोनो लानवा लहसुन के आज के वीडियो स्टार्ट करते हैं। वाह रे भैया भंसरी वाला वाह, बहुत अच्छा कि तोर कितना के सामान बा। अरे साल बुढ़ छुनर भौजी के कितनों के सामान रहे वो से हमारा कुछ ले देखने के, लेकिन जैसे कहता इ तार बात सुनने के बाद मन तो करता पटा के तार बहन जो पेल दी कि झांटे पर मुँह ए सार तना तारा से दिया ही ना। भैया के बात सुनो यार, कितना प्यार से कहता कि बोला कितना के दाम बा। भौजी के जवानी करोड़ों के बा, बोला करोड़ रुपये बा तहा लगे तार बहिन चोदो ऐसा ही बोलता रहो। बोल कितना दाम बा, भौजी के गाड़ी में बड़ी आग बा तारा से ना बुती। अगर तारा बुताए के बाद तो बोला हाँ बाके बाबू के दोनों का मरबा आगे पीछे नु तब बुत जाई। सार तना भौजी के कितना सामान हो तारा का करे के बा, झाट करे के बा का सार बुढ़ छुछुनर कितना के सामान बा। अरे भौजी के जवानी के पानी कोनो झाड़ ना पाई, आ जौन झाड़ी नू ओमे डूबले रहती। अब तोहरा ऊपर डिपेंड करता कि तू भौजी के पानी जौन झाड़ के डूबा कैसे खुशी रहब। भैया बाप के नाम साग परोर आ बेटा कहे हम हनुमान जी बनी, मतलब सुनता बा बोला केकर इतना केकर दाम बा। अब तू बताओ भैया इतना मतलब पैसा वाला बा कि भौजी के दाम पूछता। अरे सर भौजी के झाँट ना कि नहीं, अच्छा भौजी के सामान के बात कर दिला हो। भौजी के झाँट वो कर का ना कि नहीं तारा से और किना जानू तो किन के देखा दाएं बाएं ऊपर नीचे बतावो अपन फीस। वाह तारा बहिनी के गाड़ी में गधा के लंड पे लो, वाह बहुत अच्छा। बाएं ऊपर नीचे बताओ अपना फीस के, काहे कि भैया घींच ली गाड़ और पैसा दी किस लेके ना तार बहिन चोदो। क्या बात करता यार, बाप के नाम साग परोर आ बेटा बने मियाँ खलीफा। तार बहन चो तो भैया इतना पैसा में हक दे। ऊपर का बाटे 10 के नीचल का बाटे 20 के। अरे तारा बहनी के गाड़ी में सागर संगम के लंड पे लो, वाह बहुत अच्छा। ऊपर का बाटे 10 के नीचल का बाटे 20 के। अब सुना भौजी भंसरी वाली के बात। हाथ तरफ बहन चो तो भैया कहते लख कि बतावा अपना सामान के रेट, तो हम कहते हैं भौजी के कम से कम 1-2 करोड़ के सामान होई, वैसे भैया से ना किने। लेकिन भाई जब गलत हम बनी। अब देखो सागर संगम भैया हम तक जन गलनी होता ओके खातिर माफ़ी मांगतनी। हमारा ना पता लगा कि भौजी इतना हल्का सामान दे दिया और तरह से ना किने देखे खातिर सॉरी। लेकिन ए भौजी तारा से कहल चाहता नहीं लाल चटाबू भरोसा नइखे हमरा पता देख लो बाबू मिस के। अब पटा के ना पेल दो तारा बहनी के गाड़ी में बैगन पेलो। बहन जब भंसरी वाली के बात सुनते रही यार, नइखे भरोसा तो देख लो मिस के। इतना गाड़ी में आके वीडियो बनाता नहीं अगर तो व्यू नहीं किया आई भौजी कह दिया मिस के देखे खाली तार बहन चोदो छोटिया के बोला के लिया नू तो तारा के ना ओकरे के मार। अरे सार बुढ़ छुछुनर वाह बहुत अच्छा। बाके पसंद दोनों लटकल बा ताहर देखा तार बहन जो भौजी के जमा लटकल वजह से कि भौजी नू कोनो से कस के मिसवा ले बिया। हम तारा के बताया था कि जब भौजी के बिया होई तो भतार पेली कम आ चाटी ज्यादा, काहे कि भतार के मजा आई ना, लेकिन चाटे में बड़ी मजा। हम बारका बुक कइले बन का करे के बा, गांव मारे के बा का ना साथ में बताओ। अगर मारे को तो बोली हो हम मगा दे। हम तारा बहनी के झाट में पेट्रोल पेलो सुनता रहो। हमके बताओ कौन कोयले बहते हैं बिहार बहन तो रुकते नहीं यार, बिहार बहुत है यार। अरे बिहार भैया काहे इतना परेशान कर ले बिहार से कम बहाना लेवे के बाटे तो लगे हमरा आके पेल दो ना तारा बहनी के छेद में लबेदा घुसा आवा हम लगे पसंद बताओ ले लो
देखा भौजी भंसरी वाली तारा दवानी चाहिए, अगर तुम दवानी देवल चाहता तो दो वो मैं पेलम, लेकिन तारा के ना छोड़म।